ये अइसे, ई चीज करनी हे। हमन ला स्वर्ग जाना हे ना, रामायण सरग निसेनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुंदर नवरात्रि पावन पर्व हे, सब माता मन के, हे नी, विशेष कृपा होथे तब अइसन अवसर बनथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर हिंदू मन बर तो सबले बड़े पर्व ई हरे। हाँ, कइसे? हमर नवा साल ह रामनवमी के दिन ले शुरू होथे। नवरात्रि लग गे मतलब हमर, हाँ, शुरू हो गे, समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिंदू मन के नवा वर्ष कते हरे, ये नवरात्रि जोत जल गे, मतलब समझ जा, 9 दिन में तोर जीवन साल भर बर प्रकाशमय हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, अउ जे नी बजाही तेल भक ल दे जा, सुतबे कहे। भजन नी करत काबर रबे कर, हे नी? एक तो ले दे के भगवान के दया होथे, तब अइसन कथा होथे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तो सुंदर पावन धाम ग्राम आउरी में भगवत कथा का आयोजन हो हे। हाँ, ले जगह देख के बइठो, बइठ कर। हाँ, तुंहर भाग ल संहराव, पाछू आ का घूम बइठत हे ते। इहाँ जगह नी पूरत हे, अउ इकर मन के भाग संहराय के लइक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। ए, वो अभी आ, एती ल देख, अंते ल देखबे, तमाशा करबे। इहाँ ले देख हमन जमाथन तब, हे नी, आय तब हाजिरी देवाय लागही, सब ल भजन करना हे। तब मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। ये बात हे, त माता मन ल श्रृंगार पसंद हे, अउ वो पूरा हो गे नी इच्छा, तहां लक्ष्मी के स्वरूप बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी 4 दिन ले माता के सेवा करबो, अउ पंचमी के दिन श्रृंगार चढ़ाबो, अउ श्रृंगार चढ़थे नी, तब आत्मा तृप्त होथे, लक्ष्मी के स्वरूप बन जाथे। हाँ, तब आखिरी दिन वो सिद्धिदात्री बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आपो मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? अउ पति देवता हे ते नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे नारी, हाँ, जो इच्छा करत हे, वो पूर्ण कर देथे ना, तब ओकरे घर में सिद्धिदात्री के निवास होथे। अभी नवरात्रि के पर्व हे, अउ ई स्थिति ल देख के भाई, वहाँ खेत खार ल बेच के हमर बर गहना ले कबे, त वो चंडाली नी होय, वो लक्ष्मी वक्ष्मी नी होय। भाई, तोर स्थिति तइसे ते हस, अब बता, 100 रुपया के बनी कमात हस, अउ 1 लाख के हार ले कबे, त वो बिन मारे के मारे मन नी मर जाही बेचारा। जइसे स्थिति तइसे लो, घर जात हस वो, घर जात हस का कथ? आही? आही, अब नी आही, सोच ले, जमानत ले सोते मा। अरे सरी दंदियात हे दई, हम पंखा मेर जाबो। काय करत हो, देख झना उठत हे। इसने में बीच बीच के मन चंदका करही का कथों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल कथे, चल कथा सुने ल, मन नहीं हे, लेकिन शंकर जी नादिया बइला म बइठे हे अउ दोनों चले लगे कथा श्रवण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ऋषि आश्रम, अगस्त कथा बोलत हे अउ सब संत मन बइठे हे, आप मन बइठे हो तइसने। अउ शिव जी आइस ना, तब सब खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ।" शिव जी कथे, "हाँ, ले भइया, मैं बोले बर नहीं आए हूँ कथा, मैं सुने बर आए हूँ जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आप मन बइठे हो तइसने जगह में शिव जी बइठ गे, श्रोता बन गे। अब शंकर जी बइठ गे, सती के मन में भ्रम हे ना, सती कथे, "हे नी, ऊपर में नहीं जातिस दई, अब ये जातिस ते हम ऊपर में बइठतेन," कहा। देख, एक कुर्सी के अब्बड़ लालच हे आदमी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जानत हे ना, वो जमीन में बइठबे तेकर पावर का हे तेला। जमीन में बइठे ते जमींदार हे, अउ कुर्सी में बइठे ते चौकीदार। हमन नौकर हन, अभी आर्डर दिस नी, 2 घंटा 15 मिनट ले बोलबे कहिके। अउ तुमन ला कहे का अतका जुवार ले बइठहूं कहिके, तोर मन सुनबे सुन, नी सुतबे जा कहिके। अभी दू झन उठ के नी चल दिस हो, बोला, "ओकर बर कानून लागू हे का?" हमर बर हे दादा, काबर हमन चौकीदार, चौकी में बइठे ते चौकीदार अउ जमीन में बइठे ते जमींदार। काबर वजन ह तरी डहर जाथे अउ फोसवा ऊपर डहर उठाथे। हाँ, हमन उठन, अब एक दिन अइसे उठबो त गए स्वर्ग जाबो। ओकरे सेती जादा दिन नी जिए, काबर हमन फोसवा हन, टंगात रथन। जादा वजन बढ़ जाथे नी, टंग ले चल देथन ऊपर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, शिव जी वजन ल जानत हे ना, शिव जी बइठ गे कहाँ? श्रोता बन के। हाँ, सती के मन में भ्रम हे, सती कथे, "अई ऊपर में नी बइठतिस दई।" अउ शिव जी आंखी मूंद के बइठ गे, "मैं कथा सुने बर आए हूँ भई, बोले बर नी आए हूँ, आप मन कथा बोलो।" अब महात्मा बोले के शुरू करिस, त एकर मन में भ्रम हे, सरी कथा ल ये जानथे दई, हमर घर वाला ह, अब ये डढ़ियारा ह काला कथा कही कहा साधु मन ला। वो काकरो प्रति श्रद्धा च नहीं हे, तब कथा कइसे सुनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरी कथा ल हमर घर वाला जानथे, सब वेद पुराण ला, अउ ये का कथा बोलही? अउ यहू ह गांजा मांजा पिए रथे, जेला पाथे तेला वो कथा सुनाय ल कहाथे। हमला नान ले हे दई कही। का करे, अब पति बइठी त बगल में वहू बइठ गे, अउ बगल में बइठी तब शिव जी आंखी मूंद के कथा सुनत हे, लेकिन सती के मन ह कथा में नी लगिस। का बोलत हे, हमला का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई मतलब नी, ओ सती ल बइठे भर हे। अब प्रसाद आरती होइस, प्रसाद खाइन, अउ प्रसाद खाइन, अउ चल वो कि शिव जी ल पांव परिन सब संत मन, आप आ गेव महाराज, आपके दर्शन हो गे, हमर कथा सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिन, शिव जी नादिया बइला म बइठे हे, सती पाछू म बइठे हे, अउ चले लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्ग म चले आथे। उधर कैलाश पर्वत में भोलेनाथ निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे जी, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला का कथे? गोठिया ना वो, ओकरे बर कथा सुने बर आए हस। अब बतात हन तब ले, कई झन ल कोई मतलब नहीं कथा से, वो जतका जुवार ले आहे, उसने मन मुंह कान ल मत फारो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का? वो उहीच ला पूछथों मैं। रहत एकर समझ आथे धुन नी आथे कहे। है नी? कथा म ध्यान रहे दाई हो, अंते नी। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कइसे? हऊ मन कथा बोलत हन त कइसे? दई पेट ले सीखेन का? कइसे? हऊ मन सुने होवन काकरो, है नी? हऊ मन गुरु कर आराधना करेन, कोनो अउ प्रवक्ता मन के हऊ मन सुनेन। हाँ, तब तो हऊ मन कथा बोलत हन का? हाँ, अउ श्रोता च प्रवक्ता बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो श्रोता अब्बड़ जीथे, एमे बइठे ते ओकर बबा नी बाँचे, मरथे। एमे बइठे ते हमर ले अउ का पहिली कथा देखना। एक तो बने खुले नहीं हे, वो सी सी करत हस। है नी, मानिटर ल बने खोलबे, हमर बर काम नहीं आय भैया बाहर से। हाँ, ये चर के रहा, एके ठने। ये चर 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 भागही तब मैं भागहूँ। एला कम करे त मैं आरती करे मैं। कइसे? एक ठन बाजा हे जी। हाँ, अब तो YouTube में घलो खोल दे, YouTube वाला मन। बने मोर हिसाब से सेट करके। आज के YouTube में देखत रहे, है नी? हाँ, तो माइक वाला मन हा, अब हमन ला जानदार रहा। हाँ, वो दूसरा के हिसाब से नहीं भैया, हमारे हिसाब से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बेस हे। ये तो इसने सफरी बाजा हे, चर के, लेकिन हमर करा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में भोलेनाथ निवास करे हे, बगल में माँ सती बइठे हे अउ शिव जी माला जाप करत हे। इसने माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अउ दूसरा नहीं, है नी? केवल एके झन प्रवक्ता अजर अमर होइस, कोन? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बाद अउ कथा बोली त कोन? सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान जी जे राम के अनुसरण करिन, ओ मन हा अजर अमर हो गे। हाँ, अउ हमन भले बोलत हन, लेकिन ए डहर नी जात। है नी, मैं प्रयास में हूँ, अमर हो जाते हूँ कहिके, लेकिन कोन जनी, मोला तो असंभव लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर ले बड़े बड़े प्रवक्ता मन मर गे ना, हमन ले अउ पहिली कथा बोलिन, वहू मर गे, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नी बाँचे, वहू मरही। कथा सिराही, हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहुविधि सब संता। त सुनइया जीथे दादा, बोलइया मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त श्रोता ल बड़े पद दे हे भगवान, श्रोता वक्ता ज्ञान निधि, अउ कथा राम के गूढ़। अभी रामायण शुरू हो गे, त हमर बाद अउ कई ठन मंडली आही, अउ सबके ल तुमन सुनहू। वो बोलइया त अपनेच ल बोलही, लेकिन सुनइया मन 10 मंडली आथे, 10 मंडली के ल सुनहू, त उमर काकर बाढ़त हे? श्रोता के। एकरे सेती श्रोता के नाम पहिली लिख दे, त ध्यान लगा कथा ल सुनो कथों, दूसरा ल कोचकी कोचका नहीं। भाई, पद ह बने मिले हे, तब ओकरो ले काम करबो त तोर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बगल में सती माता बइठे हे, शंकर जी राम नाम जाप करत हे। उही समय में अइसने कथा होत हे नहीं तुंहर गांव में, त अइसने संत मन कथा का आयोजन करे। कथा होत हे, अउ कथा होत हे तेला शंकर जी जान डारिस, हे नी? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। त शंकर जी एके घांव किस का? कुंभज ऋषि, अगस्त ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अगस्त ऋषि कर एके घांव गिस होही का शंकर जी? हा कथों, कई बार गे हे, लेकिन कोई घटना होथे तेला हमन एक घांव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। त्रेता जुग में कथा का आयोजन करिन कोन मन? संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, एमे सबो महत्वपूर्ण हे का? कथा। हाँ, कथा ल जब तक नहीं बोलबे, त जीवन के व्यथा कइसे मिटही? सुने लागही, बोले लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना, वो अंते ल देखथस, मन गाँवेच के का? ये तो सब बात हे। अब माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे गाँव गँवतरी जाय, चाहे मंदिर देवाला जाय, तीन ठन गोठ। सबले पहिली वो लुगरा ल देखही, कतका के बने लुद लुद ले हे ते ह कथे, ये तो तीजही हे। अरे ते कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ ले दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? तमाशा। ले बइठो, बइठो दाई, बइठो, कथे, एती आव आघू में। हाँ, देख, कैमरा वाला कर हे जगह। आ जाव, आ जाव। लोग लइका धरे हो, एती आ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले, अब बने देखो। गाँव के बहू बेटी का, तभी तो सब बात हे। कथा म ध्यान रहे अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लेना आघू म बइठो, अंते जाथो। अब जगह बनात हन त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी सती ल कहे लगे, सती, हाँ, संत मन कथा का आयोजन करे हे, त चल कथा सुने ल जाबो। एकर मन नहीं हे ना, अब मन ह मानथे, तब कथा स्वीकार होही, कोई काम करबे, ते सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास लिख दिस रामायण में, तुलसी काया, हे नी? हाँ, खेत हे, मन क्रम वचन किसान, अउ पाप पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। हाँ, तुलसी काया खेत हे। तुलसीदास शरीर ल बहारनहार बता दे हे, एमे बोर करे के जरूरत नहीं हे, न एमे नहर पानी पलोए के जरूरत, ये तो अपने अपन ओगरत हे वो। कइसे? अपने अपन पानी फेंकत रथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमे बोर करवाए के जरूरत नहीं हे, ना नहर आपिस पलोए के जरूरत नहीं हे दादा। तुलसी काया खेत हे, मन क्रम वचन किसान। एमे नांगर जोतइया कोन हे? हमर मन। कइसे? अभी राम नाम खेती होत हे, अउ कई झन अतकीच आदमी थोरे अंवरी म गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आगे, हमर मन, तोरे कहे ल जाबो दुख हे। उहाँ गरमाथे ते कते कर रहे रबो, हे नी? ओकर मने नहीं हे तो ओकर किसानी हो सकथे? कइसे? कोई भी काम करो, मन नहीं हे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन ल मनाथे ती सुजान बनथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन ल मनाना जरूरी हे। सती के मन नहीं हे कथा सुने बर। अउ चल ना वो कथा होथे, अइसे कही तब रहा दई, हमला बने बने पहिरन दे किहिस ओ। कन्हो डहर जाथे नी माता मन, ओ लुगरा ल बदल दिही, घर में पहिरे के अलग, काम बूता करे के, काबर कजरहा हो जाही। कइसे? अउ कन्हो गाँव जाना हे तब, हाँ? अभी आए हे रामायण सुने ला, तब दूसरा पहिर के आए हे। बिहनिया ल पहिर रहे, तीज ल पहिरे हो। वाह, अच्छा बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, हर तिहार बर लुगरा, सब ददा मन हलाकान हे, तमाशा हो गे हे इहाँ। हर तिहार बर लुगरा, रामायण होय ते लुगरा, भागवत होय ते लुगरा, वो बर बिहाव होय ते लुगरा, वो भले संदूक पटा जाही, फेर लुगरा लेवई कम नहीं होय। हर तिहार बर, अब सिंगार हे माता मन के, हे नी? हाँ, लक्ष्मी के स्वरूप हे। अब जतकी लुगरा लेबे, ततकी खुश रथे ओमन। अउ खुश हे घरवाली तब बने हे, अउ वो कहीं गोप ले कर दिस नी, त तोर खाना बिगड़ही, तमाशा हो जाथे। तागा, जेकर घर में नारी प्रसन्न हे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहीं रणचंडी बन गे त सोचे रहा, हे नी, पूरा परिवार ल खा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव असन नी बांचिन त हमन बांचबो जी। तागा, तब माता मन कहीं क्रोध हो गे ना, त पांचों पांडव असन ह नी बांच सके। भगवान थर्रा गे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एती रामायण कथा हे, नहीं तो उधर जाए रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कन्हैया साक्षात रहिस हे, हे नी? तिहाँ घबरा गे कन्हैया, भई गे पांचों पांडव नी बांचे। का बात? उपास बर। का उपास? सोनही व्रत। अउ सोनही व्रत में लुगरा कपड़ा लागथे अउ भोग लगाथे काला? पति भक्षण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, अइसे अइसे उपास हे। अउ तीजा रहे करो, अउ तहूँ मन लुगरा ले दे करो। कहीं उपास रथे ते, कई ठन उपास अइसे हे। हाँ, तोरे ऊपर उपास रहूं, तुही ल खाहूं कहे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनही व्रत रही द्रौपदी हे। कइसे? पति उपास हे अउ फरहर काला करना हे? पति च ला। सेव केरा ल नी खातिस गा। पांचों पांडव थर्रा गे, नारी के महिमा अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन हार गे हे, भगवान कन्हैया रहिस ते थर्रा गे। एकर सेती माता मन ला प्रसन्न रखना जरूरी हे। जे घर में दाई मन प्रसन्न हे, वो घर में लक्ष्मी के निवास हे। अउ रिसा गे ता कइसे? भगवान ही सोचे लागही, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। हाँ, अब बड़ा तरीका से बोलथे माता मन, कहीं लेवाना होही त। हाँ? अब एक ठन गाना चलत हे उसने, त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुम झुम पे बजाना, तुम्हरे बर गात हन त। अब पंचमी हे नी, पंचमी के दिन चढ़थे नी सिंगार माता के। हाँ, अब वो अलग भाव से गाथे, हमन गात हन ते अलग भाव से गात हन। नवरात्रि हे, त गा। शंकर जी महाराज आकाश मार्ग म जात हे, त त्रेता के बात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही जंगल में, हाँ, सीता जी के हरण हो गे हे अउ राम अउ लक्ष्मण दोनों झन सीता मैया ल खोजत वो जंगल में चले आत रहा। तब, हे नी, राम अउ लक्ष्मण दोनों झन सीता जी ल खोजत, हे नी, हाँ, सीता के दुख में व्याकुल होके चले आत हे अउ खोजत रहा सीता के नाम लेके राम जी। हाँ, रोत हे लखन लाल, आवाज लगात हे, ओतकी जुवार शिव जी अउ सती चले जात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जात रहा तब देखिस नी शिव जी, तब प्रणाम करे लगे ऊपर ले, आकाश मार्ग ले, हे नी, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा सुन के आत हों अउ तोर दर्शन हो गे। हाँ, प्रणाम करे लगिस नी त सती पाछू म बइठे रहे, अउ बइठे रहे पाछू म त कहे लगे, कोन ल पाँव परथस वो? उही तो हे जेकर कथा ल सुने रहतिस त तो जानतिस राम कोन हे तेला, वो तो सुनेच नहीं हे। कइसे? अब नी सुने हे ते कथा ल समझ सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी ल प्रणाम करत हे शंकर जी महाराज ऊपर ले, प्रणाम प्रभु। अइसे कहि के सती कथे, जेला पाथस तेला पाँव परथस, एकरे सेती कथों गांजा मांजा झन पिए कर कहे। अरे उही तो भगवान हे वो, जेकर कथा सुन के आए हन, त कथा सुनतिस त जानतिस, वो कथा सुनेच नहीं हे ना, अपन आप में व्यस्त हे ते कथा सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रणाम करिस तब सती कहे लगे, जेला पाथस तेला पाँव परथस। अरे उही तो भगवान हे, त कइसे करत हे? कथे अपन पत्नी ल खोजत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता माता के हरण हो गे हे अउ सीता के हरण हो गे तेला खोजत हे। अइसे कहिस तब तो कथे, एकरे सेती कहत हों तोला महाराज, जेला पाथस तेला पाँव परथस। वो भगवान हे त ओकर घरवाली ल कोन ले गे हे तेला नी जानतिस? कइसे? अब भगवान के घरवाली ल कोनो चोराही? अइसे कहिस नहीं। शिव जी कथे, तोर, हाँ, जनम बेकार हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान के लीला ल बड़े बड़े नी पार पाइन, तब ते ह कथा च नी सुने हे ते का जानबे? एकरे सेती जीव ह मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बड़े बड़े वेद पुराण पढ़इया मन भगवान के कथा ल पार नी पाइन वो, हे नी? अउ ते कथा च नी सुने, मोर संग में हे तभो दिया तरी अंधियार कथे उला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे शिव जी के अर्धांगिनी हे, ते भगवान के लीला ल नी समझ पाइस, त हमर तुम्हर असन ह समझबो, त दया करथे भगवान ह, तब कथा ल समझबे, हे नी? जेला जनवाथे, हाँ, ते आदमी जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो दशरथ के लइका हे, वो अपन घरवाली ल खोजत हे। बनवास हो गे ते भगवान ते इसने जंगल में बोइर ओइर ला खाही? कइसे? वहाँ डारा पतेना ल पूजथे दई, कोनो मनसे ल पूजतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तेला ते भांग धतुरा ल खाए रथस, जेला पाथस तेला ते पाँव परथस। कइसे? हे नी, वो शिव जी के सूत्र हे वहाँ। देखो, जेला पाथो तेला पाँव, भाई पाँव परे सबले बड़े पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जेला पा तेला पाँव पर दे, नानमुन बात नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन लइका 7 साल के उम्र, हाँ, 7 साल के उम्र बर भगवान ह दिस गा शंकर जी। हाँ, ओकर महतारी अब्बड़ कल्पना करिस, महाराज, मोला बंझली मत बना, अरे मोर कोख ल हरिया दे, नारी जीवन में पुत्र नइ हे नी। हाँ, त वो नारी जीवन अधूरा हे महाराज, मोला बंझली कही, दुनिया के मन ताना देथे, हाथ के पानी नी पिए, दया कर देते भोलेनाथ। शिव जी कथे, ले, 7 साल साल बर तोर लइका ल दे देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के बाद नी बांचे लइका, मृत्यु प्रदान होही। 7 साल हे, अउ 7 साल बर तोर पुत्र ल दे देथों, जा। अइसे कहिके शिव जी दे दिस गा। अउ दे दिस तब वो महतारी गर्भवती रिहिस हे, अउ वो दिन ले शिव जी पूजा करे के शुरू करिस, जेला पाए तेला पांव परे, जे अमरा जाए ते खुशी रह बेटी, खुशी रह बेटी, हाँ, पुत्रवती, पुत्रवती, सब आशीर्वाद देत। अउ लइका पैदा होइस नी, थोड़को मड़ियाए ला, अउ रेंगे ल धरिस तहन वो लइका ल पांव परे के शुरू करवाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे, जेला पाए तेला पांव पर, पांव पर बेटा, खुशी रह बेटा, खुशी रह बेटा, सब आशीर्वाद देत हे। कइसे? लइका के आदत परे, जेला पाए तेला, कुकुर आए तेला पांव पर देव। हाँ? जे पथरा माढ़े उही ल पांव पर दे। हाँ? भाई, सब में भगवान के निवास हे। कइसे? ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती दीवान जी कहाय, पवन दीवान गुरु जी हे, हे नी? हाँ, देख भइया, भगवान हमन ला बनाथे, मइनसे मन ला, मइनसे ला, हे नी, भगवान बनाथे, अउ भगवान ला मइनसे बना देथे, कहाय। हाँ, अब नी पतियाहू नी, तुमन अउरी को मेन रोड हे नी, तेमे अतका बड़ पथरा ल मढ़ा दे, अउ गुलाल ल बुक दे। 2 रुपया गुलाल भर लागही, अउ अतका बड़ पथरा। वो पथरा कहाँचो के रहय, चाहे तरिया पार के हो, चाहे गोबरंढा के होय, चाहे तोर खेत के होय, चाहे तोर कोटना वाला पथरा होय। हाँ? कइसे? ओला गड़ा दे, ओकर मढ़ा दे, अउ 2 रुपया गुलाल ल बुक दे, जे नहाही ते कही देवता निकले हे यार कही। कइसे? देवता बन गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन बोलथे नहीं, ते बानी कटे नहीं ददा। हमन ला भगवान बनाथे, भगवान ला हमन बनाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? बनाए हन भाई, वो दे ठाकुर देव, वो दे वो घोड़ा हावे। हमन जानत हन, ये ठाकुर देव हे कहिके, ओला जाके पाँव परत हन, ओला घाम लागे, बरसात होय, चाहे कहीं होय, रहे रहे कर, सोझ बाय। देवता आते कहे, काकरो घर में नहीं जाना हे तोला। कइसे? ओला मन मढ़ा दे हन, बइठे हे बेचारा। हव, हमर बर कतका हा समियाना ताने हन, जादा होगे तो हाथ पंखा चलत हे। कइसे? अउ जादा गरम हे, पानी पिये ल जाबे। अब वो जही, वो घोड़ा खड़े हे, ओकर ऊपर ठाकुर देवता बइठे हे। कहाँ कहाँ मोला ठाकुर बना देव यार, तुमन तमाशा होत हे। कइसे? त देवता ल मइनसे बनात हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कतका सजा भोगत हे, तब उंकर दुनिया में पूजा होत हे ददा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। हे नी, ठंडा बरसात बारह महीना ओमन ह अड़े हे कर्म में, तब उंकर पूजा होत हे जी। हमन करम नी करबो त हमर थोरे पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान हे, कलयुग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो लइका ल पाँव परे के शुरू करवाइस, जेला पाए तेला पाँव परे। त एक दिन लइका खेलत हे, ओती सप्त ऋषि मन आ गे, सप्त ऋषि। अब सप्त ऋषि अइस नी, ते मन ल पाँव परिस गा, खुशी रह बेटा, खुश रहो, खुश रहो। अरे छोटे से बालक प्रणाम करता है, आनंद रहो, खुशी भवा, हे नी? आशीर्वाद देथे, आखिरी में रहते महात्मा कथे चिरंजीव हो कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला शंकर जी 7 साल बर दे। कइसे? 7 साल के बाद मरही कहे हे, एको 1.5 साल बाँचे रहिसे, अउ महात्मा आखिरी सप्त ऋषि का कहि दिस, चिरंजीव हो। चिरंजीव मतलब मरेच नहीं हो, नानमुन आशीर्वाद हे। ओला सुनत रहय ओकर दई हा, आके पाँव परिस, खुशी रह बेटी, तोर चुरी अमर रहय। त महात्मा मन आशीर्वाद देथो, ते लबरा हो का गा किहिस ओ? लबारी मारथो का? कइसे गोठियाथस बेटी, भगवान के आशीर्वाद हे। हमन बोले हन, ते भगवान के आशीर्वाद, त उही भगवान तो मोर लइका ल 7 साल बर दे हे, अउ ते पाँव परी तब चिरंजीव हो कहे हे। कइसे? त तो ते लबरा, धुन भगवान लबरा हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ह मोला 7 साल बर दे हे लइका ला, अउ ते कहाथस संत महात्मा ते चिरंजीव हो कहिके, त तोर बानी झूठा हे, धुन भगवान के बानी झूठा हे। फंस गे गा महात्मा हा। ओला हव कहत बने, नहीं कहत बने। महात्मा सप्त ऋषि मन ओला वो देखे, ओला वो देखे। ते का उसने कहे होबे यार? हमन कहेन तइसने नहीं कहे रहते। अइसे किहिस गा। अब भाई, अब आशीर्वाद हे, भगवान के आशीर्वाद। अब निकल गे। तब कहे लग गे, ओ महात्मा कथे, के साल बाँचे हे कर? कथे, 1-1.5 साल बाँचे हे बबा। तहन 7 साल पूर जाही। कथे, एक काम कर, ए लइका ल हमन ला दे। त तुमन कइसे कर? हमन आशीर्वाद दे हन ना चिरंजीव हो कहिके। हव, तेला सत्य करबो, हमन ला दे। त एला कहाँ लेगहू कथे? वो हाई कोर्ट में लेगबोन हमन। एकर केस ला फाइनल करवाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका ल हमन ला दे दे। महात्मा ला वो महतारी सौंप दिस, ए दे, मैं जियत देत हूँ, जियत नानहूँ कथे। हव। बोले हन तेला सफल बनाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका ल धरिन अउ महात्मा मन कहाँ चल दिन? सप्तऋषि मन कैलाश पर्वत भोलेनाथ महाराज करा। शिव जी बइठे हे, सप्तऋषि अउ लइका ल धर के चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम। ओला बता दे, बोल बम कहाथे कहिके। हम तेला देखत हन। हव, कई झन तो अइसे करे। अई भजस नइ आ, तोला का कहना हे, आए था, नइ आए हन। हाँ, अभी उझारिस हे, समझ गे वो हा, मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हाथ ऊपर सब ला टांगना हे, ताली बजा। लइका धरे ते मन नइ टांगत। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलंड जही बिचारी। ओकरो बर बतात हन। कइसे? अइसे नइ टांगे सकत हे, आघू वाला पीठ ल अइसे थोभत रहिस। लइका घलोक छेंका जही, अउ काकरो पीठ ल देबे, ओहू कही भका भक दे बहिनी बने दंदियात हे कहे। अरे कम से कम हाथ के तो उपयोग करो। दागा, वो लइका लेगे लगे शिव जी बइठे हे, हर हर महादेव कथे, "आव, आव महात्मा मन आव।" हव, प्रणाम करिस गा। हव, संत मन पाँव परत हे, खुश रहो। हव, आनंद भवा, सुखी भवा। अइसे आशीर्वाद देथे, आखिरी में लइका पाँव परी, हे नी? हव, प्रणाम प्रभु कथे, चिरंजीव हो, वहू कहि दिस गा। शिव जी कहि दिस ओ लइका ला, चिरंजीव, काबर? एमन सप्तऋषि कहिके, हे नी? अब सप्तऋषि मन अब मरबे नइ करे, अजर अमर हे। हव, चिरंजीव हो कहि दिस, चिरंजीव हो कही त लइका पाँव परत रहा। महात्मा मन कथे, आँखी ला त उघार, मुंदेच रथस। कोन ला आशीर्वाद देथस तेला देखी ते लइका, ये लइका का करे जी कथे, ते देहती लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन माता ल देहस महाराज, 7 साल बर, अउ 7 साल बर देहा, 1-1.5 साल बाँचे हे का, हे नी? अब ते चिरंजीव हो केहे हा, कइसे? ते 7 साल बर गे हे का? कथे, हव। त तिही त केहे चिरंजीव हो कहिके। त पहिली के आशीर्वाद झूठा हे, धुन अभी के झूठा हे? तेला बता। शिव जी फंस गे गा। ये महात्मा मन शंकर जी ल फंसा दीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अरे मोर बानी से निकले ना चिरंजीव हो कहिके। हव। हव, त ये लइका बाँचही, मरबे नइ करे। त एक काम कर, ये लइका ल तिही राख। हमन काबर मर्डर केस में फंसबोन, हे नी? अब वो महात्मा मन फंसे रहिन ते शिव जी फंस गे। वो लइका ल दे दिन, ते चिरंजीव हो केहे हस ना? हाँ, ए लइका राख, अउ मरही तेला ते जान। शिव जी कथे, हव, हमू महाकाल अन जी, आन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल पुरिस नहीं, तब तो यमराज भैंसा म चघ के पहुंचे लग गे ददा। यमराजा पहुंचत हे, अउ कैलाश में रहिस ना, हव, लइका ओकर पीछू म होगे महाराज। ये दे, ये दे, काय आत हे? कथे, कहीं नइ आय बेटा, मोर पाछू म खड़े हो किहिस। अउ शिव जी खड़े होगे त्रिशूल धर के। यमराज कथे, काल ह पाँव परत हे, प्रणाम महाकाल। वो बड़े वाला हे। यमराज छोटे काल हे, त वो महाकाल हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव कथे, कइसे आय हस? कथे, वो 7 साल पुर गे गा, एकर खाता फुल होगे हे। अब एला लेगना हे, अउ कैलाश में हे, कथे, इहाँ मर्डर वर्डर नइ होय, काकरो जीव नइ जा सके, इहाँ से चले जाव। अइसे किहिस गा। त ये तो विधान बिगड़ जाही गा, सबके जीव लेगथों त मैं जाथों। अब तोरे कहे ल मैं कइसे चल दूँ? अब नइ जाबे, सोच ले रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कोन अस? कथे, काल हों। अब मैं हा, ते महाकाल। हाँ, त महाकाल बड़े, ते काल छोटे। कइसे? ते रबे त रबे, अउ ते मर जाबे तभो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा काल ड्यूटी करे बर आ जाय। कइसे? हाँ, ये पद हे, एके झन यमराज हे, यमराज नइ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह पद हे। कइसे? 100 झन इंद्र राज करके निष्कासित हो जाथे, रिटायर हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 100 ब्रह्मा राज करके निष्कासित हो जाथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ शंकर जी तो निष्कासित नइ होय, तो महाकाल हे ना, अजर अमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, त ते काल अस ना, त काल के पुरता रह ददा, महाकाल सन, हे नी? मैं आशीर्वाद दे हंव एला चिरंजीव हो कहिके। त तिही त कहे रहे गा 7 साल, अरे कहे रहेन ते कहे रहेन, अभी बदल गे। कइसे? ए चिरंजीव होही लइका। त एकर नाम का नाव रही? हे नी? काल ह टर गे। कइसे? हाँ। जे मारे रहतिस ते टर गे, त लइका के नाम, एकर नाम मारकंडे होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज ले लइका के नाम मारकंडे। कइसे? हाँ, काल ह घलोक टर दिस ददा। एकर सेती मरे रहतिस ते जी गे, एकर सेती एकर नाम मारकंडे होही। उही मारकंडे शिव जी चेला होही। 7 साल बर भगवान दे रिहिसे, ते आज अजर अमर हे, मारकंडे पुराण लिख दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पाँव परे म कतका आशीर्वाद हे। कइसे? अपन ले बड़े ला, माता पिता सब ला पाँव परो। अउ रामायण में लिख दे हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े ल प्रणाम करो, आदरणीय प्रणाम करो, अउ पाँव परबे तेमे अब्बड़ आशीर्वाद हे दाई ददा हो। वो काम बिगड़त रही ते बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब वो अमर हो सकथे, भले हमन मरबो त मरबो, कम से कम जियत ले सुख पाबो। पाँव परबो काकरो ता, अउ कई झन मन पाँव नी परे, ए पर ले नहीं आ तोर बड़ी सास। ओकरे हमन नावे दाबे न, हमला रटारट किही तेल पाँव परबो, हम कहा तथिया। अरे वो कही दी ते कही दी सोतका जुवान, अभी त आशीर्वाद दिही, अउ पाँव परबे ना, त खुशी रह कहना धर्म हे, अउ जे खुशी ने नहीं कही, कीरा पर के मरथे वो। साफ साफ बात हे, मैं बता देत हूँ। ते तोर धर्म ल कर, दुश्मन के पाँव पर दे। हाँ, प्रणाम दीदी, कभी खुशी रह कहना पड़े। तोर दहा ल देख के नहीं कही, त अंते ल देख के कही, खुशी रह कही। कइसे? एक दिन पाँव परबे, अंते ल देख के कही, दूसरा दिन पाँव परबे, खुशी रह बहिनी, तीसरा दिन पाँव परबे, खुशी रह या, चौथा दिन पाँव परबे, साग वाग नहीं देस रे, नहीं गोठियात रहे, ते नहीं गोठ, बन गे ना? त दुश्मनी ल अपन दहा ले समाप्त करो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब माता मन के जल्दी होथे दुश्मनी ह। हव, हमर छोकरा मन के मिलत देरी हे, इकर मन के मिलत देरी न बिगड़त देरी। बजार में संघर जही ऊंचे शुरू हो गे नत्ता गोता। अई कोन गांव रथ बाप? मैं तुंहर रथों यार। कोड़ा पार रथों ते। हई कोड़ा पार काकर बापा ला? वाह, भौजी कहूं दई की। वो बजारे में शुरू हो गे उंकर। तागा, नत्ता गोता मिल गे, हई नी, वो बजार में, वो अगले बजार, वो आबे नीचे मिलबो भौजी कहे। कइसे? अब बजार में गोठ बात होथे, कहीं कहीं बात फरक पर गे नी। अरे तोर भौजी त उसने कहत रहिसे, वो कोड़ा पार के, वो दुखही उसने कही हे हमला, ओकर नवे दाबे हन, तहन गोप ले मुहुल फुलो दी। उही दहा ले नाक इतनी गोठियाय। अइसे करथे। माता मन के मुंह तुमा असन हो जाथे, कथ हमर गांव में, अब इहां देखेच नहीं हन का जानत। अरे माता मन रिसाथे त उकर मुंह तुमा असन, काबर तुमा चिक्कन रथे गा। तुमा ल बने बनाए हे भगवान ह, चिकना दे हे अइसे। एमन कहांचो नहीं जाय रे, तेकर ले बना देथों कहि गांव। हमन ल देखत हस नहीं डारा खांधा। हां? तगा, ते अभी रोकवा जी, बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। एकरे वो नौ ठाकुर बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेती वाला अंते मन मरत हन। एमे डीपी डारे लागे ना झई मई डारे लागे। वो त अपने अपन भभक जथे भैया। मैं ओकरे सेती के हम बढ़त रह रोगहा कोन पइसा देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला भगवान बने बनाए हे। अउ जे भजन नी करही नी त सोच ले, काली सैलून जाना पड़ जाए। अगल बगल देखो, जे नी भजे तेल, अउ कोचक भजना। सैलून जाए लाग गे बहिनी कही। ता भगवान अतक सुंदर बनाए हे, त कम से कम भजन ल त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भक्ति में पावर हे। अरे मरइया रही तेला अजर अमर बना देथे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम सबले बड़े पुण्य हे। शिव जी पांव परे लगे राम जी ला, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा सुन के आत हों, अउ तोर दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। सती ल त मन के भ्रम हे। सती कथे, जेला पाथस तेला पांव परथस वो। शिव जी कहे लग गे, इही तो भगवान हे। भगवान होतिस त ओकर घरवाली ल कोनो चोरा के लेगतिस, जानतिस नहीं, वहां डारा बटल पूछथे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नहीं मानन वो, हम परीक्षा लेबो तब मानबो। शिव जी कहे लग गे, तोर जनम बेकार होही तइसे लागत हे। दुनिया के परीक्षा भगवान लेथे, ते भगवान के परीक्षा ले, हव, हम परीक्षा लेबो तब मानबो दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।